मुंह धोवन लो बापा कटन लो किस्ती ले लेते जा आ जमा करे के बेरी जमे नहीं खींचा करत हे नैहर जते जते बहिनौरा जते जा जहिया जाना तैसन खेलवाड़ी नु त किस्ती ओलियाई तहिए भागत तैसन ए बरा कंजन को ना घरे जाके हम आ गाड़ी दिहरी तो फिर से बात का बताओ हो साहेब हमरा के ना बोल ले रहलन एक खिलवाड़ियन के चलते हमरा के साहेबो बोल देलन तो तुम किस्ती कढ़वाती हो आ दिवाता नहीं है बताओ हो हाय हम का हमरा ना इंग्लिश बोले ई साहेब इंग्लिश में बोल देता रन ई कौन चाल हो ए बरा बापा कटन लोग ना ना खून से ना होइनी तो फिर से हमरो नाम ना आज तक प्राण झुरा जाई आज समूह के आज दिन हुए आ 1 रुपया जमा नहीं कोई जब तब आते रानी मंगो धोनी भतर कटनी दुका दुका गाड़ी देती हम तो एकदम पागल आ गए बनी बुझाता नहीं कि का करी मरद हमारे बात ना सुन ला गाड़ी निकाल है ना एकदम सब मुँह के पैसा से आ घर में लुकाइल बड़े हम आज आ जाइ हो तो वह बतिया हम ना बतिया घर से गाड़ी सुने के बा हे जा बैठ बड़ो हम घर में खोजतन तारा के कहाँ बैठी तो दादा कॉलेज पे बैठी जाके खाना खाएगा तो चिल्ला तो नहीं कबेले कहाँ से खाएगे कोची बा घर में सब्जी तीर तो बना ही एगो लौकी बोतल में बस बना के खा कमाई धमा के नहीं करू कह के तू रोना लेबे कर लखनो ले आज आवतिया आवती तार मोगी आवतिया अब कौन मोगी हमारा होती हम कौन समूहवा लिया आवतिया आ दिया पैसा जहां से के तास गाड़ी पे चढ़ता हिर हुंडा पे चढ़ब न हां तो तोर बाप ने देल रही त हमर न किने के पर तार काट रहा है बाप से हमरा बतिया तू तू आ गेलू तो उन्हें ठीक बाटे तार भाग बा कि हम तार करम में आ गनी न त हे टूटाई घर में रहे का हो हां अंतन लिप लाप के ठीक हो भाई घर में ना बाड़ू का तब निभावत नहीं बाप के कोई निभावत नहीं न त ना रहती तमाशा मत को जो खाना खेल ली तमाशा खाना नहीं बनैले सब्जी ना रहल गोश खत्म हो गइल दूसरा मेहर को रहन सिखा तरीका रे अरे वो तो दूसरा मर्द के सिखतै ना घर में बैठ के खाए के अरे तो ठीक बा और नहीं कि आगे महीना चल जाइब हर महीना कहनी के आगे महीना चल जाए कौन महीना आई हां जे कामे नहीं खो तो का करी जाके बताओ एकदम बीमार हो गल बनी अकेला धान काटत अभी धान वो सारे के बाटे में छोड़ के आइल बनी दूसर के पीटता तो पिटवा ले आगे मैंने जाइम तो पैसा दे देम कहां से दे देम हम ना बतियाएब अरे आगे मैंने कमाई जाइम ना रे तो हम ना बतियाएब मगर रे बहिन तो तू ही बतिया ली हम ना बतियाएब कोई देहनी मन तू मेहरारू देना बतिया से कैसन मेहरारू हर में समय बचाई अब मन धक लुकाई देबो गड़िया पर तू ना जली अब अभी बाजार करे कहि तो चली हम केना जाई हम ना जब गाड़ी पर कह देनी नु गाड़ी बेच दे भले गाड़ी की नियन लोग का देखा ना कि कपारे पर चढ़ गई ना बेच दो अब ओका 4 गो किस्ती भरे के बतल बेचे द कइले बिया त के भरी घर से बैठला से भर जाई के में कमाए वाला बेचम तो भरम नु हम तो एक कुफुत में बानी त कैसे ही घर में हमारे बियाह हो गेल हम त सोचत नहीं कि केनो मरियो डूब धस लेकिन हाथ चिक लगे का मुंह देखत नहीं काहे के जाई बोला ना तब कहे तेरे कहत कि हमर घर नहीं लइका का मुंह देखत तार मुंह देखती त 1 मिनट ना रहती जा जा खाना लिया जा चल खाना नहीं खाबो ना जा चुप जा देहाड़ी करो जाके नहरी में माटी काट बाहर खा लेब हां खा लो खातिर पैसा बनू आ सब्जी लिया खातिर नहीं खे लइका खावे हिया नून भात खाओ खा ला तू आव तू साजी खान त बताओ तनी बतावा करी कुल दुबरा तन की लाज नहीं खे लागत आ खो खो है कौन है मनमोन कहां भागत रहत फेकन बो तरू जिया के रखल किस्ती जमा होई हां तो सुनी त नैहर गइल बाड़ू तार फोन कइले पे फोन नहीं उठत लइका उठैले से त कहत सन माई नहीं खेल मामा गा गइल बिया भाई के तंची तबीयत खराब रहला मैडम जी ई से गइल रहनी देखा जा अब हम किस्ती कढ़वा दिल बनी लेकिन अब ना आगे से कढ़वाई बड़ी हम तंग आंगुल बनी किस्ती जमा करे के बेरी नु तो जन बड़ी झमेल करता जा देखी मैडम जी विपत पड़ल बतावे ने किस्ती लेट से जमा काहे जी विपत पड़ल तो जन को खाए के विपत नहीं के पड़ल है सोना चांदी पहने के नहीं के विपत पड़ल सोना सानी लगता जी सारा गिल्टी है तो बाटे खाए पिए के कहती तो जाके देखे नून मरचा ई सब खाते खाना हां लिपस्टिक लगावे खातिर पोते खातिर ना चौकट के वाड़ी पे उ बाउए देखिए मैडम जी हाँ इनकी पारी दे दम हम किस्ती चिंता मत करें इनकी पारी ना अगर ना देबू जा तो तुम लोग बापे भाई के हम गाड़ी देहब ई कोनो बात ना भले खिलवाड़ी लोग नहीं कुछ तो जन मेहरारू ऐसन खिलवाड़ी बैसन एक गांव के ना तो किस्ती लेवे के ले लेते सन आ जब साहेब आवत नु किस्ती के इथि करे के समूह लागत तो एको नहीं किसन जात कितना रानी सगल खराब बैसन भतरा कटनी ओकन के मांग लूणो देखिए मैडम जी हम इनके पारी ना गने कहां से कि हम भाई के तबीयत ढेर खराब एक्सीडेंट हो गल रहला त तहरे नहीं नो सही कहत सन हम भाई के तबीयत के हम माई के गोड़ टूटल बता हमरा अरे ओकन के करेजा ने के भइली कहसन त नहीं के रानी सगल भरे के सुना आपके बेनो किस्ती अरे समूह लागी उनका घरे अरे का खाली बंदना घरे आज उनके की वो जब हियो वो सब जनी हन जा ठीक बा मैडम जी हां ना आइबू ना तो अगर बता दिए
दिहन साहेबो ढेर ओठ रंग के चलल कुल छुड़का दिहन भइल बौजा खेलवाड़ी तो अपन नहीं देखत बुढ़िया उठ रंग के चश्मा लगा के चलतिया अपने के लागत 16 साल के छोकरी समझताड़िया हमनी के ना करी जा हमनी के भातार चढ़ के बानन एनी के ना इनके पर कहाँ से देम हम किस्ती समझ दू महीना तो भागत फिरत रहनी पैसा के वजह से अब हम का करी हाँ का करम ले जाकर बकरिए बेच दे चलो हम धान के उतर पिटा उटा गई अब यही के बेच के किस्ती दे दे रोज के कचकचे दूर हो जाए रोज रोज गरिया होतै रोज गरिया होतै धान खा लेतै सन आ पैसा ले लेल पैसा किस्त पर आ ना भरले से किस्ती से जमा होई कि ना होई बोल लाते मैडम जी गोड़ लागत तारा के देखो त हमरा आगे लाग जते हई बताओ त ये 4 हाली से जमे ने के भइले हई का हाली भइल बड़ी दिक्कत चलता न देखत कटनी पिटनी बाटे में अभी धान कुल ले तनी के होइए नहीं के त कटनी पिटनी साहेब ना जानी हां तोहरा चलते तोहनी जान के चलते न हमरा के साहेब बोलताड़न तो तुम किस्ती करवा देता है आ लेता नहीं है तब हम का करी अब उहो के त कमाए जाते नहीं कि घर में बैठल बन त कहां से पैसा आई कहां से खर्च काय है पेने ओढ़े खातिर नहीं खे तोहनी के खर्ची आ मिल जते हुए आ खाए के मिल जते हुए जमा करे के नहीं के होत ई त नैहर से साड़ी मिलल बाद का एकरा पर नजर गड़ाओ तनी रहुआ नहीं से तो नहीं हरे से पैसा मांग के ले दे तू जा दी अगले महीना में भर देब कहत नु बानी देखा हम नु कहत नहीं हम गाड़ी तो लोग नहीं देत लेकिन जिन राणो ना जमा करिहन उनको रहन साहेब तो झोंटे कबारी हन हम तो छोड़ देत नहीं मन तो कहत धकत झोंटे कबार दी बुझा गइल आई अरे खेलवाड़े तब जो तोरा लेबे के ना रहे त काहे के किस्ती करहलिस रे ओगर तो मैडम जी कहवा दिए मैडम जी जमा कर दे मैडम जी करत रही आप देवे के बेर तोर करे जा फटत हुए हम कॉलेज नहीं के फाटत हम ये कहतन कि अगले महीना में जमा कर देम अगले महीने में जमा कर दे तोरे दे सुन तोरे घरे लागी अब की बे समूह आ तू ही दिए जहाँ ले मन करू हल दिया साहेब बहन तो वही घर बतिया सन ध के तनिक सर कहन तब बुझा जाई अभी नहीं बुझात बताओ खेलवाड़ियन के हो लेबे के बेरी ले लेते सर देबे के बेरी करके करे जा ठाए लागत लेकिन के लाज नहीं खेला हमरा गाड़ी सुने का पड़त हटे हां त इहो बड़ी बोलत न बड़ी धान बेच के दे देम आ उनकरा बाद से इनो का पेट भर हम गाड़ी देम का समझतरी हमरा कैसन वैसन घर के हई हम आ किस्ती निकाल ले नखन भरत तब न हमारी दिन आता रानी मंग धोनी गरिया के जतैया आ ओइ दिन देखते सोमवार के दिन इनका सब फरियाए हम कोनो दुकान में खसे केने बाड़ू हो अरे पानी लिया हो त आ धान ना बेचल त का होइल ई का ओने से लेके चलिए नी अरे पानी नहीं लिया पहले काची पूछे दे पहले जवाब दी हमरा के कैसन मेहरारू रे कैसे मेहरारू कैसे मरद हो जैसन हो वैसन हई ए बार एतबार ह ए बेरा सोमार ह आ ए बेरा कोनो भरे दुकान के नहीं बाटे खुले। किस्त हां तो दुकान निकाल से खोल ले बेरा कहां बेची तो का दिया उ हम झोटा नोच ली एकदम कपार हमर नोच इथि क दी ओइ बेरा मारत रह कलिए ठोकरिया के गोल कपारे हमरा अरे तो हम कहां ले जाके बेची तबे न देम करनी सब तोहरे हउए गाड़ी पर चढ़ के रहे ना चार चकवा पर चढ़बा दू चकवा पर तू ना जीव बाजार हाँ? जा जानी ओइ पर किनु कह दी हन अपाची किन दीजी चल जी बाजार है घूमे मुंह ने खा पाची लेखा पाची पर चढ़ियन आई दादा दान अहन तो कह दिए ना कि हम ना कहब कुछु ना कहब हम कह देतन जन बतिया को तन बतिया हई त हम ना कहब अपन ये तो घर बोलो तरी रे मैं गांव के मेहर कोन से कितना बोले ले दम मौग मैं गांव का मौगी ये तो कली से तोर मर्दा मेहर मौग घर में लुकाए रहला कमाला ना मेहरी के कमाई खाला इहो तो बते कहला जाइम न रे बाहर बाहर तो मुंह छकब तागे मैंने कह देनी बाहर जाइम तो जाई तू आगे महीना तो 6 महीना से आगे महीना होता कहिया आगे महीना आई अरे तो काम नहीं होता जी जाके बैठी हां तो जब बैठ के खा हम बटलै न बनी अब मैडम जी तो घर में लुका जाई हां मैडम जी ने कह दी कहीं ले जाई हम ना कह जम कह देनी हम जातनी कहां जातनी जाही के नहीं खे कहीं अरे जातनी को तो पैसा जुगाड़ के धर अब हां हां इतना दिन में ना मिला पैसा तक मिलता ना बहाना के घरों से भागल चाहत कि हम अकेले हम ही गरिया सुनी अरे तले मैडम जी तुमको बैठाइए तले लेके आओ तनी पैसा बा देखो तनी जा ना ये तो धान दे दिए हां दे देतन धनो अभी हम तोरा से तो देखो। बतियावले दिमाग लगा के एकदम निकल गए ना अब हमरा न देखे के बटे उ आई तो 6 पाती गाड़ी देले ऐसन ऐसन की मत पूछ काले बुझा के मन झोटा बीन दी एकदम फुत हो गल बा हम का करी का ना का झूठ बोली कहां ताला मार के भागी घर में से हम आऊ तोरा के ई का ले लइलू ओने से हो का करिए दीदी जी गइल ने बेचे खातिर हां ना बेचाइल ह अब तारे ना बेचैल हमरो देख धान धइले बेच के देवे खातिर किस्ती जमा करे खातिर आ ना बेचल लेके चलिए ना अब हम का करी अब एक टाइम नहीं खनु बेचाए के ऐसे ना बेचाइल ह का करी जाए दीदी जी आज कैसे देल जी समझ बड़ा इथी सब मरद के इथी में फंस गइल बानी ओ किस्त लेके बड़ी फसल बानी हम ही जान आइल बेटा मैडम जी गोड़ गिरत मैडम हट गोड़ मत लगा सर रो का पूरा मारे नी जी
एकदम तब हमरा के काहे ना मारी काहे ना बोली तू जाई कुर्सी लेके आओ तनी साहेब भैया ना हम तो कपड़े पे ठोकरिया तो कहां ठोकरिया पतो ना चली बैठी बैठी लिया लिया पैसा लिया तू मैडम जी जमा कर दा ए मैडम जी सुनी ना बकरी का निकली सुनी? बकरी पैसा वैसा नहीं के है का बा धान बेचे गरो ना बेचैला ले जी धान ने बेच ले तोरा का लागत तो हम बनिया उनिया हनी तो धान बेचम आ बकरी बेचम इहे कुल तोहन के करे आइल बौसन नहीं की सब बेचे त कहां से पैसा दीजिए घर में नून तेल नहीं के हमर लइका रोवत से स्कूल में फीस नहीं के जमा भइला हम का आ करी तू पलिया के वाड़ी रंगे खातिर बहुए पेंट पोचरा करे खातिर बहुए आय अब रोवा खातिर का चाहते सौखो सिंगार ना करी जामनी के एकर ना रहेला नु तो कुछो ना करेला तोनी केतना खेलवाड़ी बाउसन नु तो किस्ती ले लेके आ कुल गहना गुड़िया आ इति करत रहतौसन आ उड़ावत रहतौसन आ जमा करे के रोवतौसन तो साहेब आजी ने तो ऊ करिए नु अच्छा रोवा कहल का चाहते नहीं बोली हम सुनो कहल चाहतन तो पैसा दसन किस्ती भरोसन हम जाई जेले मैडम जी लेके जाए पैसा हमनी के लगे नहीं के धान बदले जाए के ले जाइए ना तो हम का कह सके कुछ अरे खेलौड़े हम बनिया लागत नी रे बनिया रे आय बापा कटरो तार मांग में लूणा दरो तोहर बाप के गाड़ी मत दम कह तरी मर्द के घर गाड़ी हम मांग धो दी लेकिन बाप के मत करिए हम जल्दी ना तू मंग धोनो मंगियो धोआ जे तो ठीके रहतू लेबे के बारी 1 लाख दे दी 1.5 लाख के दे दी नतिया कानी कहां चूल्ही में लुकाइल बाटे करिया ठाओ हमरा के 4 वर्ष से गाड़ी सुनवाओ तने ए हना मंगनी हम घर में घुसता रहा तर लाश शर्म नहीं के हो हां पकड़ के मारी पकड़ के गोड़ लगत गोड़ पा किस्ती नहीं के तर जमा कर हे कितना किस्ती जमा भइल बा हाय ले जाई हाय ओ तू लेके बेच के लिए के द अब तोरा पकड़ से छिप लिया लेबे के बारी अरे मैडम जी रोवत रहे हाय अरे और किस्तियों ले बेसी बजी ए 2 किलो अधिक में 10 रुपया अधिक मिली कहत नहीं ना इज्जत अगर चाहत ना नु चुपचाप पैसा लिया ना तो हम साहेब के कह देनी एगो फोन क के ओहन आ लेके चल जेन जेल में अरे मैडम चली हम बेचवा देते हवो ले ली हयो ले ली चल अच्छा मैडम जी आपके पैसे दे जी अरे मैडम जी सुनी बतिया चल चल जेल में अरे मैडम सुनी बतिया का बते सुनी क्या रे अरे रोग पैसे ले चाहिए हां तो चली बाजारिया में हम ले चलनी कपड़ा पर हो के धलिया चल के बेचवा के पैसे ओइ जे दे दे तनी अब ना बेचाइल हो तोनी के जहां जइबा सन वहां तोन के पीछे हमरा लागे के पड़ी आज के बाद याद पड़ी से तोनी के किसी ते तक में तो धक्का के खा काढ़े ले हम नहीं की ताकत से लुकाइल बनी पीछे ना चुप रह सब का गाड़ी ना किन बारी लोन पे गाड़ी किना ना जी मोटरसाइकिल ले बाजार रे ना जा मोटरसाइकिल ले लेना जगह में मजा आत रहे आई दांत की खरत हो जाय दिन न ले लू दिन त हम मोटरसाइकिल की नहीं चली मैडम के बरी जा चल लेके चल लेके चल काय उठाई हम लेके जा खावा तब ने लेके जाई हां नु उठाओ तनी हमरा जांगर नहीं खे उठा दे उठाई तन के हम उठाए ले बोरा लागत नहीं चल लेके चल अब चलो सनाओ सन अरे उठावा हो 1 लाख के किस्ती लेल तो ना जरा कितना भारी पड़ल हां चली मैडम चली ए दीदी जी का क्वेश्चन बिया जी ए किस्त में ये सोमार तो बीत गल अगली सोमार का को जे दादा अब का बेचल जाई दुगो सोमवार बीत जाई कैसे हमर बकरी महंगा ना बिया 20-30 हजार ले बेचाई नु चारनु 50,000 के कह दे बिया बकरी ऐसन बकरी ना तब के धनवा कम लागत लका धनवा कम बाटे बेचाई त हम ओइ में साल भर खइती कुटवा के इनके चलते बेचा त ना किनियन 2-2 किलो आधा किलो की त पता चल जाई पैसा दो ऊपर से गरियो दो सुनावला तो जो तो कुल खा दीदी बताई यहाँ पे बताई के वैसे करेला अब आज के बाद हम किस्त उस्त के फेरम ना पड़बे दादा बिना खइले रही जब ठीक बाटे।